हेलो, जय श्री कृष्णा सा, राधे राधे। आप सबने प्रणाम। माँ कुंजल कथा कहानियों में आपका स्वागत है। आज मैं आपने बैसाख की चौथ की कहानी सुनाऊं। आप लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। एक सेठ और सेठाणी हा, बांके घर में की कमी कोनी ही, घणा ही अन धन का भंडार भरिया। बेटा ने परणायो, बेटा ने परणायो और बहू आई। बहू आई जको जीम जूठ र बारे जाती बर्तन मांजबा ने, जर पड़ोसणियां पूछती के जीम लिया के बीनणी? जर कहती हाँ जीम लिया। के काई जीमिया, के बासी कुसी? जर यान करता करता खासा दिन हुगा। जर एक दिन सासू सुण लियो, सासू सुण लियो जर बेटा ने कियो के बेटा बहू तो घणी चोखी है, पण आ तो बारे जार भूंडा लगावे। कियो काई हो? कियो के अठू चोखो पकवान बणावां, चोखो खाणो बणावां, जीम र बारे जावे, जर अड़ोसणियां पड़ोसणियां ने केवे के बासी कुसी जीम्यो। जर एक दिन बेटो लूकर बैठगो, लूकर बैठगो और बा तो जीम जूठ र बारे गिवी बर्तन मांजबा ने। बारे गिवी जर पूछ्यो पड़ोसणियां के जीम लिया के बीनणी? जर हाँ जीम लिया। के काई जीमिया? के बासी कुसी। जर बेटो सुण लियो, बेटो सुण र आर माँ ने कियो के माँ काल बढ़िया पकवान बणाजो। जर वा माँ दूजोड़े दिन बढ़िया पकवान बणाया, खीर, पूड़ी, सब्जियां, मिठाइयां, कई बणाया। बणार सगळा कियो साथे ही जीमां, सगळा साथे ही जीमबा बैठ्या। जर बा बेटा ने थाळ पुरस्यो माँ, जको वो बेटो बी लुगाई ने दे दियो और लुगाई को थाळ खुद ले लियो। सगळा जणा साथे ही जीम्या आराम। जीम र जियान ही बहू जीम र बारे निकली। बारे निकली र अड़ोसणियां पड़ोसणियां पूछ्यो के बीनणी जीम लिया की? के हाँ जीम लिया। काई जीम्या? जर कियो बासी कुसी। जर वो बेटो सुण लियो, बेटो मायने आयो, मायने बहू ने बुलाई, बहू ने बुलार कियो के थे रोज रोज पड़ोसणियां ने केवो बासी कुसी, बासी कुसी कियां जीमी? आज तो बढ़िया भोजन बणायो, खीर पूड़ी जीमी। जर कियो के थांको कमायोड़ो नी, थांके बापूजी को कमायोड़ो नी, थांके दादाजी को कमायोड़ो नी, बडेरां की कमाई है, जको बासी कुसी है आ तो। जर वा बेटा की बात बा दिमाग में बैठगी और वो तो सुबह ही रवाना होगो कमाबा ने। माँ ने कियो, माँ मैं तो काल कमाबा जाऊं। कियो, बेटा आपणे तो घर में की कमी कोनी, आगलो ही आगो दियो पाछो पड़े, तू केने कमाबा जाए? कियो, नी माँ मैं तो कमाबा जाऊं, वो तो बासी कुसी है, मैं तो ताजो कमार ल्याऊं। जर बो यान के रवाना हुयो, रवाना हुयो, जर माँ ने कियो के माँ चूल्हा मूं अग्नि और परिंडा में पानी निटबा दीजे मती, यान केर गियो। जार बठे एक सेठ के नौकरी पकड़ ली, बढ़िया काम करबा लागो। जर एक दिन काई हो, चूल्हा के मायने अग्नि बुझगी। जर सासू जी ने कियो बहू के सासू जी चूल्हा में अग्नि कोनी। यान केर बा पड़ोसियां घरे गी परी मांगबा ने, मांगबा ने गिवी जको बठे चौथ माता की पूजा करे, कहानी सुणे लुगायां। जर बा पूछ्यो के थे काई करो? कियो के मैं तो चौथ माता की पूजा करां। कियो यूं पूजा हूँ काई वे? कियो अन्न वे, धन वे, लाभ वे, लक्ष्मी वे, निपुत्रिया ने पुत्र वे, सब कुछ हो जावे। जर कियो मारे ही मार मोट्यार बारे कमाबा गियोड़ो है, 12 और 12 24 साल हुगा। बे आ जाए तो मैं ही भरत करूँ, अबे बे आ जाए जवेजू। जर कियो वा कर ले। जर बा जियां ही चौथ आती, गुड़ अर दियो जगा लेती, पूजा को सामान मंगा लेती, पूजा कर लेती और रोटी जीम लेती। यान करता करता खासा दिन हुगा। जर बा सासू सुबह की रोटी देती जकी तो बा मेतराणी ने दे देती, और दोबारा रोटी देती जकी बाड़ा में पाड्यो बीने दे देती, और तीसरी बार रोटी देती जकी बा खुणा के मायने गाड़ देती, और शाम का रोटी देती जकी बा सूरज चंद्रमा भगवान के अर्घ दे लेती और बी बाद में जीम लेती। जर बा महीने महीने चौथ करती रे, एक दिन एन कर बरत कर लेती। यान करता करता खासा दिन हुगा, खासा दिन हुगा। जर एक दिन चौथ माता सपना में गिवी बीके, कियो के बिरामण का डावड़ा सूतो है के जागे? जर कियो के सूतो अन कोई जागूं, चिंता मूं। 12 और 12 24 साल हुगा, घरे लुगाई टाबर माँ बाप बूढ़ा है उडीके, पण मैं तो अठे उलझ्योड़ो हूँ, जाईजे कोनी। सोमण को सूत उलझ्योड़ो है। जर कियो के तू भगवान चौथ माता को हाथ जोड़ बैठ जाजे, जको थारे पूरो काम सुलझ जाए, लेबाळा ले जाए, देबाळा दे जाए। जर वो सुबह उठ्यो, सुबह उठ्यो जर कोई यान पूछ्यो के आज रात का मने यान को सपनो आयो के तू तो चौथ बिने एक दिन हाथ जोड़ दुकान में बैठ जाजे, जको थारे लेबाळा ले जाए, देबाळा दे जाए, थारे घरे जा, तने अत्ता साल हुगा। जर कियो के वा बैठ जा, थारे काई है। जर बाबो हाथ जोड़ चौथ विनायक जी ने बैठगो, बैठगो जको लेबाळा लेगा, देबाळा देगा, बीको काम सलटगो। जर बो शाम का सेठ जी ने हिसाब दे दियो। हिसाब देर कियो, सेठ जी अत्ता साल हुगा, अब गांव जाऊं। जर कियो के पूरो हिसाब हुगो? कियो हाँ, पूरो हिसाब हुगो। जर बाबो गांव आबा लाग्यो, गांव तैयार हुर गांव आबा लाग्यो, जको गांव पूगबा लाग्यो। जो एक पेड़ के नीचे बैठो खेजड़ी की छाया में, जको बठीने मुलडो बळो, जर एक बूढ़ो सांप आयो, के रगड़ीजता रगड़ीजता अब काया हुगा, बूढ़ा हुगा, जो बो मुलडो बळे, जो 100 साल पूरा हो जाए, आपां तो बळ जावां। जर बो जियान ही बळबा जाबा लाग्यो, अर बो देख लियो बीने। बो देखता ही बो कियो के ओ बूढ़ो सांप बार ईंके मायने बळ जाए, आत्महत्या कर ले। जर बो काई करियो, बीने सिसकार दियो। सिसकारता ही बो सांप तो बीं कने आयगो, कियो मैं तो मारे दुखी होयोड़ो हो, ठलडीजतो ठलडीजतो फिरो जको मैं 100 साल की जूणी पूरी करबा ने जाओ, जको तू तो मने सिसकार दियो, अब मने और रगड़ीजणू पड़ी, मैं दुख पाऊं अबे, जको मैं तो तने डसूं। जर कियो के मने डस तो मती, मैं तो 12-12, 24 साल हूँ आयो हूँ, जको मैं मारा माँ बाप और लुगाई टाबर हूँ मिल ल्यूँ, पछे डस लीजे। कियो के नी, मैं तो डसूं, जको थारो काई भरोसो, तू थारी लुगाई कन जार माचा पर सो जावे। जर कियो के मैं माचा पर सोऊं तो मारी लुगाई की चोटी लटका देऊं, जको चोटी चोटी आर खा लीजो। जर बीं ऊं वचन करियो, वचन करियो, जर बो सांप जाबा दियो बीने। बो घरे आयो, घरे आयो जर चिंता के मायने हो के अबार काई करां, अबार बेरी बो आ जाए जको डस ले आपां ने तो। जको रोटी खाई नी खाई, माँ बाप ऊं सावळ बात ही कोनी करी, ऊपरे जार सोयगो। सोयो जर माँ बाप कियो, आज तो आयो जद को उदास है, काई ठा काई हुयो। जर लुगाई फटाफट काम निवेड़ ऊपरे गिवी, ऊपरे जार पूछ्यो के काई हो, आज थे आया जद का इत्ता उदास कियां हो, कियां सूता उदास होयोड़ा? जर कियो के तू सो जा, अबार मने मारो बेरी आए जको डस जाए। जर कियो के नी, इयां कियां डस जाए, मने बताओ बात है जकी। जर बो कियो के मैं आओ, जर मैं खेजड़ी की छाया में बैठो, जको एक सांप हो बठे मुलडा में बळबा ने जाओ, जको मैं बीने सिसकार दियो। जो बो केवे के मैं तो मारी 100 बरस की जूणी पूरी करबा जाओ, और तू मने अब सिसकार दियो, जो मैं तो तन्ने डसूं। जो बो बचना को बांध्यो है, रात की 12 बजता ही आए, जो तू सो जा, मैं थारी चोटी लटका दूं। जको बो 12 बजता ही आर मने डसी। जर बा लुगाई होशियार ही, कियो इयां कियां डसी? चौथ विनायक जी ने हाथ जोड़्या, चौथ विनायक जी ने हाथ जोड़ पहली पेड़ी के ऊपर रेत बिछा दी बेकुल बेकुल, दूजी पेड़ी पर अंतर सांट दियो, तीजी पेड़ी पर फेफ का फूल झिड़का दिया और चौथी पेड़ी पर दूध को कटोरो रख दियो और विनायक जी महाराज ने हाथ जोड़ कियो कि म्हारा पति की रक्षा करो। जार सोयगी, आराम हूँ चोखा सो लिया, बातां कर ली और रात का 12 बजी र आयो सांप डसबा ने। डसबा ने आयो जो पहली पेड़ी पर चढ़्यो और बेकुली बेकुली रेत में खेल्यो। कियो बिरामण का डावड़ा, डसतो तो कोनी, पण वचना को बांध्यो आयो हूँ जको डसूं। दूजी पेड़ी पर गियो, दूजी पेड़ी पर गियो जिसे फेफ का फूल बिछायोड़ा, फेफ का फूलां के मायने बढ़िया खेल लियो। खेल अर कियो बिरामण का डावड़ा, डसतो तो कोनी, पण बचना को बांध्यो आयो हूँ जको डसूं। यान करता करता तीसरी पेड़ी पर चढ़्यो, तीसरी पेड़ी पर चढ़्यो जो फेफ का फूल हा, फेफ का फूलां में खेल लियो। कियो बिरामण का डावड़ा, डसतो तो कोनी, पण बचना को बांध्यो आयो हूँ जको डसूं। चौथी पेड़ी पर गियो, चोखो काचा दूध को कटोरो रख्योड़ो हो, जको पी लियो। पीर कियो बिरामण का डावड़ा, डसतो तो कोनी, पण बचना को बांध्यो आयो हूँ, डसूं। यान केर पांचवी पेड़ी पर चढ़बा लाग्यो। जर चौथ विनायक जी कियो कि आज आपां ईकी रक्षा नी करां, जर आपां ने कुण मानी, आ तो आपां को व्रत करे और आपां ने अति मनावे। जर बे काई करियो, चौथ विनायक जी ढाल तलवार बण्या, ढाल तलवार बण अर बीने एक तलवार की ठोकी जको बो तो मरगो। मरगो जको बाळा बेता बेता नीचे गिया और ठोडी में जीव रेगो, जेर रेगो। जर बा ठोडी जकी जूती में बड़र बैठगी। जर कीड़ियां ही बठे, कीड़ियां ही जकी कियो आपां ने तो ई ठोडी को जेर चूसणो पड़ी, नी चूसां तो आपां ने तो कुण मानी, आ तो आपां ने कीड़ी नगरो सींचे अति माने। जर बे कीड़ियां ही जकी बी ठोडी को पूरो जेर चूस लियो, सूखी कर दी। बे ऊपरे सूता जको गांव में बेन परणायोड़ी सुबह सुबह ही आई जल्दी, कियो म्हारो भाई आयो रात का जको मिल र आऊं, अत्ता सालां हूँ आयो है। जको आई जर आगे नाल में देखी तो खून की नदियां बेवे ही, खून ही खून पड़्यो। जर बा जोर हूँ चिल्लाई के माँ, म्हारा भाई ने तो कोई बैरी दुश्मन नावड़गो, खून ही खून है। जरे गांव का हल्लो करबा लागा, सगळा भेळा होगा, कियो कांई होगो, बिरामण को बेटो रात का तो आयो, हेर अबार खून ही खून होगो नाळ में। जब वो भाई जाग्यो, भाई जाग्यो जब देखियो कि मिनख भेळा होयोड़ा नीचे हेर चिल्लावे। जरे वो ऊपरू रुमाल पटकी, ऊपरू रुमाल पटकी के भाई बेन ने कियो के मारे की कोनी हो, मारो दुश्मन को खून है वो तो, थे चिंता मत करो। हेर मने तो ढोल बाजा ले आओ और नीचे ले जाओ। जरे वे ढोल नगारा ल्याया, ल्यार भाई ने और भोजाई ने नीचे लिया। नीचे लिया जरे वो आर कियो कि भाई इतो कुण धर्म करियो जो आज मारी रक्षा करी है देवता, जको मारी तो आज 12 बजे मने तो नाग डसबाळो हो, जको बिन खुद का ही बीको ही खून बेगो, बो ही मरगो अठे आर, जको इतो धर्म कुण करियो? जरे बा माँ कियो के बेटा मैं तो गाय कुत्ता ने रोटी देती, तू होजर तो थारे गिया पछे तो बा ही छोड़ दी। जरे बा बेन ही जकी कियो मैं करती, कियो घणो ही धर्म, जरे कियो के थारो धर्म तो मने फल कोनी मिले। जरे बा रसोई में लुगाई बैठी, लुगाई बैठी जकी कियो के मैं ही धर्म करबाली, मैं ही करियो जको थाने फल मिलियो है। जरे बा सासू बोली के तू इसी धर्म करबाली, चारूं टेमां तो रोटियां खाती, कांई धर्म करती? जरे कियो चालो थाने सबूत बताऊं। जरे कियो आ चौक में सोमण की सिलाड़ी पड़ी है, सोना की हु जावे जरे मैं मानूं। जरे बा सोमण की सिलाड़ी सोना की होगी। कियो और थाने नी विश्वास है तो चालो बाड़ा में। जरे बाड़ा में लेगी, बाड़ा में लेगी जरे पाडिया कने लेगी, जरे पाडियो फेप का फूल झाड़िया। जरे कियो तो मारा बडेरा को पाडियो है, इमें तो रोजीना ही फेप का फूल झाड़े। जरे कियो के चालो मेतराणी ने पूछो। जरे मेतराणी ने पूछो, जरे मेतराणी कियो हाँ, महीना में एक दिन मने रोटी देता है एक टेम। जरे कियो के आ तो झूठ बोले। जरे खुणा के मायने देखियो, कियो खुणा में खाडो खोद्यो, खुणा में खाडो खोद्यो, जरे बीके मायने सोना का चक्कर निकलिया। जरे कियो देख लो बे मानो। कियो के तू तो चारूं टेमा रोटी जीमती। जरे कियो चारूं टेमा कोनी जीमती सासू जी, मैं एक चौथ को व्रत करती, जो तीन टेम तो मैं एक टेम पाडिया ने देती, एक टेम मेतराणी ने देती और एक टेम की खुणा में गाड़ देती और चौथी टेम की रोटी जकी मैं चंद्रमा भगवान के अर्घ देर कहाणी सुणर जीम लेती। जको मने तो चौथ र विनायक जी टूटिया है, बांकी कृपा हुई हो सब। जरे सासू जी कियो, हाँ भाई, थारा चौथ विनायक जी साचा है। जरे सासू जी भी चौथ बीके पगां पड़िया बहू के। जरे बहू कियो के सासू जी मारे पगां मत पड़ो, थे चौथ माता के पगां पड़ो, मैं थाके पगां पड़ूं। जरे बा सासू जी चौथ माता हूँ माफी मांगी और चौथ माता के पगां पड़ी, हे चौथ माता, बहू ने टूटी जियान सबने टूटजो, खोटी की खरी, अधूरी की पूरी। राम राम सा।